નમસ્કાર મિત્રો જય દ્વારકાધીશ સર્વ પાપો દુઃખ દરિદ્રતા નાશ કરી નારાયણ વિષ્ણુ નું જેનું નામ છે શ્રી વિષ્ણુ અષ્ટોત્તર સતનામ સ્તોત્રમ જેનો પાઠ કરીએ આ સ્તોત્ર શ્રી પદ્મપુરાણના ઉત્તરખંડમાં આપેલું છે તો આ દિવ્ય સ્તોત્રનો પાઠ કરીએ જેનાથી સરોપ પાપોનો નાશ થાય સુખ સમૃદ્ધિની વૃદ્ધિ થાય આવું હું દિવ્ય સ્તોત્ર ૐ વિષ્ણવે નમઃ શ્રી વિષ્ણુ સ્તોત્ર સત નામ સ્તોત્રમ સ સંખ ચક્રમ શકિરિત કુંડલમ સ પીત સરસી રૂહે ક્ષણમ સહરવક્ષ સ્થલકો સ્તુ नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजम् ॐ अष्टोत्तरशतं नाम्नां विष्णोरतुलतेजसा यस्य श्रवणमात्रेण ना नरो नारायणो भवेत् विष्णुर्जिष्णुर्वषट्कारो देवदेवोरुषा देव कपि दामोदरो दीनबन्धोरादिदेवोदिते सुता कुण्डरी परानंद परानन्द परमात्मा परा पर परसुधार विश्वात्मा कृष्णाखलिमला पहा कोस्तु भोद्भाषितो नरो नारायणो हरि हरो हर प्रिय स्वामी वेङ्कुण्ठो विश्वतो मुख ऋषि के सुप्रमेयात्मा वराहो धरणी धर દેવ મનો દેવક્તા વાસુદેવ સનાતન રામો વિરામો વિરતો રાવણ રાણારી રમાપ વેકુ વાશિવમાન ધના ધર ધર્મેશો ધરણી નાથો ધ્યેયો ધર્મ ભૃતા સહસ્ર શીર્ષા પુરુષ સહસ્રાક્ષ સહસ્ર પા साधु वल्लभ कौसल्यानन्दन रक्ष कुल विनाशक जगत्कर्ता जगद्भर्ता जगज्जेता जनार्तिहा जानकी वल्लभो देवो जय रूपो जलेश्वर क्षीराब्धिवासि क्षीराब्धि तनया वल्लभस्तथा शेषशायि पन्नगारी वाहनो विष्टरस्रवा माधवो मथुरानाथो मोहदो मोहनाशनां देत्यारी पुण्डरे काक्षो यचुतो मधुसूदनं सोमा सूर्याग्निनयनो नृसिंहो भक्तवत्सल नित्यो निरामया शुद्धो नरदेवो जगत्प्रभु भयग्रीवो जितरिपु परेन्द्रो रुक्मिणीपते सर्वधेवमय श्रीसर्वाधारसनातनं सौम्य सौम्यप्रद स्रष्टा विश्वक्षे नो जनार्दनं यशोदातनयो योगी योगशास्त्रपरायणं रुद्रात्मको रुद्रमूर्तिराघवो मधुसूदनम् इति ते कथितं दिव्यं नाम्नाष्टोत्तरं शतम् सर्वपापहरं पुण्यं विष्णोरमित तेजस दुःखदारिद्र्यदुर्भाग्यो नाशनं सुखवर्धनं सर्वसम्पत्करं सौम्यं महापातकनाशनं प्रातरुत्थाय विप्रेन्द्र पठदेकाग्रमानस तस्य नश्यन्ति विपदां रासय सिद्धिमाप्नुयात् ॐ इति श्रीपद्मपुराणे उत्तराखण्डे श्रीविष्णोष्टोत्तरशतनामस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ नम इति